ये भर दिन ओनी घुमैत रहिए हम बंद करिए बात करिए आइलिए त कहलिए जाय छिए ईटा सही देले होतै तहन जाके घर में तनी खइबे पीबे या निकल जाइबे फिर बाद में सब जे खरहा बकरी सब मतलब खा जाय छै मतलब गहूम मुहम सब चढ़ जाय छै बाऊ के कठिन त नहीं कहै ओ बुढ़ाठवा त कथि कहि चढ़ कटौआ के तासे भर दिन खेलैत रहै छै चलू हम जाय छी कहे लगी देखियो नहीं हम झाड़ू देखै ले हम सब टांग आबि गेलो हम कते सब भूख लगाऊ हमरा जे पार लागते से हम करबे जे नहीं पार लागते मार तोरी के की भेलै की भेलै अहाँ के तैयार हैं? जिंदगी भर देखो, के दर्द हतिया देखो। समझली की भेलै कहबो करबै बुढ़ा ठप भ गेलियै या जब अहाँ के ई करनी है त अहाँ के बाल बच्चा की करत से ने बताइयो की भेलै कहबो करबै कि खाली नाचे करबै उ कह के गेलियै रे ई टाइम त साइड देवे लगी हाँ। ओना कनिया कितना करतै से बताइयो तो छोड़वा के तो कहबे केलिए छोड़वा के जेकरा ओकरा बाप नहीं हो कहैया। बेटा एहे त लिखल छोड़वा के ले गेल से बताउ न ओकरा त छोड़वा वही गेलै। गेल के ने पकड़ के लाउ ओकरा जा हम जाइए पकड़ै ले जाओ जल्दी पकड़ के लाओ न ताई झाड़ुए छाटो टिक जो रौना के हर दिना सब के सब एते कथि ला बोलै छी त की करियो नाही त बिगल रहतै ते एक तरह से जे अथी भेलै से आधा से तो ज्यादा सैंतिए दलिए हन आबै छै तो सब मिल के सैंत देबै ओ गले में बाऊ तो गबे करे हम झड़क पकड़ के आनी सैंत देबै तू तो भैया, भैया, भैया। को छोड़ दे छी हमरा के न होबला हम नहीं सैंतबा टिक जो रौना ते लाल से